संगवारी हो, संगवारी हो, अगर आप मन घर बनावत हव, मैं कहूँ कोहों भाई, सुन ना, घर बनात हस, ठीक है, एक ठो ऐसे रूम बनाबे, जेन म ना कोई भी आदमी आके हग मूत सकत हे, बैठ सकत हे, गाय गरुआ, कुकुर बिलाई, कुछ भी कर सकत हे ना, एक ऐसे ठक अलग से खोली बना देबे। त आप मन का कहिहो? नहीं। बिल्कुल, मैं सोचत हूँ, का सोचो पता है, रवि आज पक्का दारू पी के वीडियो बनात हवय, अनाप शनाप बोलत हे कुछ भी यार, कुछ भी नहीं बोलत हूँ भाई मैं, हाँ। मैं आप मन ला बताना चाहता हूँ कि पहली में ऐसे एक ठो घर, जब पहली जमाना के मन बनात रहिस ना, तो ऐसे एक ठो कुरिया, एक ठो पैठा बनात रहिस हवय, जेन में पहली जमाना के मन कोई कुछ भी कर सकत रहिस, कुछ भी नहीं बोलतिस। संगवारी हो, जेन मुद्दा में हम बात करने वाले हैं, वो टॉपिक है आज हमर परछी, पैठा, जेला बोलथे परछी, पैठा, चौरा, ये प्रकार से ओखर नाम रहत रहिस हे। अब आप मन नया हो तो पूरा वीडियो देखो तो जानी जाहो, नहीं तो अपन वीडियो के माध्यम से भी देख सकत हो। पुराना आदमी मन तो बिल्कुल जान रहिस, काला कहिथे परछी अउ पैठा। तो संगवारी, वही मुद्दा में आज बात करबो हमन। आज दो टॉपिक में बात करबो, एक जुन्ना बात जो पहली के बात है, अउ आज नवा बात जो अभी जनरेशन है। तो पहली हमन तो जुन्ना बात के मुद्दा बात करबो। तो संगवारी हो, जब पहली जमाना में घर बनत रहिस हवय, तो हमर ददा, जेन ददा हे, बबा हे, ओमन विशेष ध्यान रखत रहिस हवय। किचन तो बनात रहिस हे, रूम बनात रहिस हे, देवता घर भी अलग से बनत रहिस हवय, लेकिन बाहर में एक पैठा, बहुत बड़े पैठा परछी भी बनाए जात रहिस हे। वो पैठा, वो परछी में बस एके काम आत रहिस हे कि अगर कोई भी आ जातिस, तो वही में बैठ के गोठियातिस, जैसे बाहरी आदमी आथे तो बैठतिस, है ना, गोठियातिस। या फिर अगर हमन नान नान रहेन तो पानी गिरत हे तो हमन वही में फोटू खेलन, बांटी खेलना है तो बांटी खेल, ताश वाले मन ला तो जानथस, एक ठा फट्टी रख ली, खावत हे, वही में थूकत हे, है ना। कोनो नहीं है तो बेचारा कुकुर हे, कुकुर ह बैठ गया बढ़िया, कुकुर नहीं तो कोनो गाय गोल्लर, गाँव में गोल्लर रहत रहिस हे, कोकरो छेरिया बोकरी, मतलब वो पैठा है जेन परछी है, बस वही काम आत रहिस हवय, है ना। कोई भी बैठ सकत रहिस हे ओमा, कोई मना, कोई प्रकार के से। हमन खुद छोटे छोटे रहेन तो हमन पानी गिरे बाहर में तो अंदरे में बांटी भौरा फोटू खेलत रहेन, गणेश के दिन आवे तो गणेश बैठावन। ये प्रकार से वो परछी पैठा रहिस हवय ना, बहुत बहुत ज़्यादा उपयोग आत रहिस हे पहली जमाना में। ओला विशेषकर ओखरे बर बनाए जात रहिस हे। हाँ, अगर ओमे बैठ गए, बैठे बैठे गोठियात हे, ला ना सिपचा ना दू ठन बीड़ी पी, माखुर मलत बैठे। हाँ, कैसे? तोर ओमे के धान बढ़िया है निपोर, ओमा दवाई गोटी डाल, थोड़ा काऊ बढ़िया हो जाए। ये प्रकार से मतलब बातचीत, वो पैठा में बैठ के जेन आनंद आवे, बैठ के गोठियात हे गाँव के मन ना एक दूसर में तालमेल बहुत अच्छा लगे। तोर में बैठना है तो तोर में जाती, तो ओखर में चौरा, ओखरो घर में अपन चौरा में बैठ के गोठियाती, या अपन चौरा में बैठे है, बढ़िया जात है, अउ गा सियान, जय राम, राम राम। ये प्रकार से बहुत अच्छा लगत रहिस हे देख के पहली जमाना में। अब संगवारी हो, अब नवा जनरेशन में आ जाथन, अभी के मुद्दा में बात करथन। अब अभी के मुद्दा में जैसे जैसे दुनिया बदलत गईच, पृथ्वी चंद्रमा सब एती ले ओती उथल पुथल होत गईच, है ना। आज मोबाइल आ गए, पहले टीवी रहिस हे, ये प्रकार से सब में चेंज आइच ना, तो वो परछी जेन पैठा बोलथन ना, वो धीरे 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 बदलत गईच भाई। वो सब बदलत हे तो वो बदलही। तो बदल बदल के, बदल बदल के आज के जनरेशन में वो बन गए, का बन गए हे? बैठक रूम। जेला अभी के जनरेशन अब जब घर बनाथन ना, तो हमन एक ठो मेहमान के रूम, बैठक रूम बनाथन। अब वो बैठक रूम ला सिर्फ सिर्फ मेहमाने बर बनथे यार, है ना, कोनो जा नहीं सके, टीवी लगा दी, पंखा लगा दी, सोफा लगा दी, तारा लगा दी। हाँ, सिर्फ मेहमाने आही तभे खुलही, दोबारा नहीं ददा। तै जाबे त हाँ, कैसे आए? बस, दूरिहा ले जो काम है बता, कैसे आए? वो कुदरी मांगे ला रहे हूँ भाभी, हवय का? नहीं है का, वो पटाम है कि का है, चल निकल जा। गोठिया के एक पैसा कोकरो में टाइम नहीं है, फालतू बात, नो बकवास। ये प्रकार से अभी जनरेशन आ गया। अभी जनरेशन के घरो बनाथे, तेन मन छते ल गोठियावत हे, हाँ बहिनी, कैसे एक दूसर के छते ल गोठिया के मन ल मढ़ाथे। पैठे नहीं है, परछिए नहीं है, त का घंटा में गोठियाए, कौन में बैठी हैं? अगर अभी जनरेशन ऐसे कोकरो घर के दुआरी में जाके कुकुर ह कहूँ मूत दी, हग दी ना, तो ओकर दूध दही कर दी अभी के डेट में। तो पहली बहुत कुछ रहिस हे यार, धीरे धीरे परछी पैठा हमर से बहुत दूर हो गए, बहुत चीज़ दूर हो गए। लेकिन ये जनरेशन में मोला ना बहुत, हमर से तो बहुत कुछ दूर हो गए हे, धीरे धीरे हमर गांव से लुप्त होवत हे। लेकिन ये जे रहिस हे हमर बचपन से याद से जुड़े, तो मैं सोचेंव आप मन से शेयर करे जाए। वीडियो अच्छा लगिस हो तो लाइक कर देहो, और अच्छा लगिस हो तो शेयर कर देहो। कमेंट करके बताओ कौन से मुद्दा में बात करना चाहिए, मतलब वीडियो बनाना चाहिए, मैं वो मुद्दा में भी लाहूँ, पुराना पुराना। मैं कहूँ जहाँ भी रहो स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ल बगराते रहो। जय जोहार, नमस्कार, जय छत्तीसगढ़।